बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। उम्मीद है तमाम स्टूडेंट्स खैर वाफ़ियत से होंगे। आज की इस वीडियो में हम क्लास 5 की आसान सिंधी में सबक चौथों यानी चौथा सबक धणी जी वॾाई यानी अल्लाह तबारक व तआला की बड़ाई के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। इसी दुनिया में अजब नज़ारा, साईं जी सघ सम्झ प्यारा। उभ ऐं धरतीअ ते असरार, जोड़िया साईं सभु जिनसार। वण टिण ॿूटा धणी उपाया, क़िस्मनि क़िस्मनि पन बनाया। गुल फुल मेवा कई गुलज़ार, जोड़िया साईं सभु जिनसार। उभ ॾे थोरी नज़र करियो, सिज चंड ते पिणु ध्यान धरियो। सुहिणे तारनि संदी कतार, जोड़िया साईं सभु जिनसार। रातियुनि पुठियां ॾींहं अचनि, जोहड़नि पुठियां रोज़ रोशन। कॾहिं चांडूकी कॾहिं कार, जोड़िया साईं सब जिनसार। जितना पढ़ा गया अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। ॾिसी दुनिया में अजब नज़ारा यानी दुनिया में अजब नज़ारे देखे। साईं जी सघ समझ प्यारा यानी साईं की ताकत समझ प्यारे। उभ ऐं धरतीअ ते असरार यानी आसमान और ज़मीन पे राज, जोड़िया साईं सब जिनसार यानी साईं ने सब जोड़े सजा के, सब बनाए चीज़ें सजा के। वण टिण बूटा धणी उपाया यानी दरख्त और पौधे अल्लाह ताला ने उगाए। किस्मन किस्मन पन बनाया यानी मुख्तलिफ़ पत्ते बनाए। गुल फुल मेवा कई गुलजार यानी फूल फल मेवे इन सब को गुलजार किया। जोड़िया साईं सब जिनसार यानी साईं ने बनाए सब सजा के। उभ ॾे थोरी नज़र करियो यानी आसमान की तरफ थोड़ी नज़र करो। सिज चंड ते पिण ध्यान धरियो यानी सूरज चांद पे भी ध्यान दो। सुहिणे तारनि संदी कतार यानी खूबसूरत तारों की अपनी कतार। जोड़िया साईं सब जिनसार यानी साईं ने बनाए सब सजा के। रातियुनि पुठियां ॾींहं अचनि यानी रातों के पीछे दिन आए। जोड़न पुठियां रोज़ रोशन यानी बादलों के पीछे दिन रोशन। कॾहिं चांडूकी कॾहिं कार यानी कभी चांदनी कभी रोशनी और कभी अंधेरा। जोड़िया साईं सब जिनसार यानी साईं ने बनाए सब सजा के। जग जो चरखो अजब चले, सबको चए थो बले बले। करे न कोई सघे शुमार, जोड़िया साईं सब जिनसार। किशन चंद बेबस। जितना पढ़ा गया अब इसका भी तर्जमा कर लेते हैं। जग जो चरखो अजब चले यानी दुनिया का निज़ाम अजब चले। सबको चए थो बले बले यानी हर कोई कहता है बले बले। करे न कोई सघे शुमार यानी कोई भी शुमार नहीं कर सकता। जोड़िया साईं सब जिनसार यानी साईं ने बनाए सब सजा के। किशन चंद बेबस इस नज़म के शायर हैं। मैं उम्मीद करता हूँ कि तमाम स्टूडेंट्स को आज का सबक चौथों यानी चौथा सबक धणी जी वॾाई के बारे में आसानी से समझ आ गया होगा। अगर किसी भी हवाले से कोई प्रॉब्लम हो, अल्फाज के माना समझ ना आ रहे हों या फिर अशार का तर्जमा ना आ रहा हो तो आप कमेंट्स में मुझसे पूछ सकते हैं। इसके अलावा मुझसे मेरे व्हाट्सअप नंबर पर भी राब्ता कर सकते हैं। अब इंशाअल्लाह आपसे अगली वीडियो में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलाम।